अथ चतुर्थकाण्डे तृतीयः प्रश्नः प्रारम्भः। अपान्त्वेमन्सादयाम्यपान्त्वोद्मुन्सादयाम्यपान्त्वा भस्मन्सादयाम्यपान्त्वा ज्योतिषसादयाम्यपान्त्वा जने सादयाम् अर्णवे सदने सीद समुद्रे सदने सीद सलिले सदने सीदापाङ्क्षजे सीद पागुंसधिष सीदापान्त्वा सदने सादयाम्यपान्त्वा सदस्थे सादयाम्यपान्त्वा पुरीषे सादयाम्यपान्त्वा योनौ सादयाम्यपान्त्वा पाथसि सादयामिकाजत्री छन्दस्त्रष्टुप्छन्दो जगती छन्दो नुष्टुप्छन्दः पङ्क्तिश्छन्दः अयं पुरो भवस्तस्य प्राणो भौवाजनो वसन्तः प्राणायनो गायत्री वासन्ती गायत्र्यै गायत्रं गायत्रादुपागुंशरुपागुंशोस्त्रिवृत्रिवृतो रथन्तरकं रथन्तराद्वसिष्ठऋषिः प्रजापतिगृहीतजा त्वया प्राणं गृह्णामि प्रजाभ्योऽयं दक्षिणा विश्वकर्मा तस्य मनो वैश्वकर्मणं ग्रीष्मो मानसस्त्रिष्टुग्रैष्मै त्रिष्टुभ ऐडमैडादन्तर्यामोऽन्तर्यामात् पञ्चदशः पञ्चदशात् बृहद्बृहतो भरद्वाजऋषिः प्रजापतिगृहीतजा त्वया मनो गृह्णामि प्रजाभ्योऽयं पश्चाद् विश्वव्यजास्तस्य चक्षुर्वैश्वव्यजसं वरुषाणि चाक्षुषाणि जगति वारुषी जगत्या ऋक्षममृक्षमात् शुक्रः शुक्रात् सप्तदशः सप्तदशाद्वै रूपं वै रूपाद् विश्वामित्रऋषिः प्रजापतिगृहीतजा त्वया चक्षुर्गृह्णामि प्रजाभ्यगिदमुत्तरात् सुवस्तस्य श्रोत्रगुं सौवगुं शरच्छ्रौत्र्यनुष्टुप्छारद्यनुष्टुभस्वार्गस्वारान् मन्थी मन्थिनजेकविपुंशदेकविपुंशाद्वै राजं वै राजाज्जमदग्निर्षिः प्रजापतिगृहीतजा त्वया श्रोत्रं गृह्णामि प्रजाभ्य इयमुपरि मतिस्तस्यैवाङ्माति हेमन्तो वाच्याजनः पङ्क्तिर्हैमन्ती पङ्क्त्यै निधनवन्निधनवत आग्रगिण आग्रयणात् तृणवत्रगस्त्रिगुंशौ तृणवत्रगस्त्रिगुंशाभ्यागुं शाक्वररैवते शाक्वररैवताभ्यां विश्वकर्मऋषिः प्रजापतिगृहीतजा त्वया वाचं गृह्णामि प्रजाभ्यः प्राची दिशां वसन्तऋतूनामग्निर्देवता ब्रह्मद्रविडं त्रिवत्स्तोमः स उपञ्चदशवर्तनिस्त्रियविर्वजः क्रतुमजानां पुरो वातो वातः सानगर्षिर्दक्षिणादिशां ग्रीष्मऋतूनामिन्द्रो देवता क्षत्रं द्रविणं पञ्चदशस्तोमः स सप्तदशवर्तनिर्दित्यवाड्वजस्त्रैताजानां दक्षिणाद्वातो वातः सनातनऋषिः प्रतीचीदिशां वर्षा ऋतूनां विश्वे देवा देवता विद्रविणगुं सप्तदशस्तोमः सौवेकविगुंशवर्तनिस्त्रिवत्सो वजो द्वापरोजानां पश्चाद्वातो वातो हभूनऋषिरुदीचीदिशागुं शरदृतूनां मित्रावरुणो देवता पुष्टं द्रविणमेकविपुंशस्तोमः सवुत्रिणववर्तनिस्तुर्यवाड्वज आस्कन्दोजानामुत्तराद्वातो वातः प्रत्नऋषिरोर्ध्वा दिशाकुं हेमन्तशिशिरावृतूनां बृहस्पतिर्देवता वृचो द्रविडं त्रिणवस्तोमः स उत्त्रयस्त्रिगुंशवर्तनिः पष्ठवाद्वजो विभूरजानां विश्वग्वातो वातः सुपर्णऋषिः पितरः पिता महाः परेवरेतेनः पान्तुतेनो वन्त्वस्मिन् ब्रह्मण्यस्मिन् क्षत्रे एस्यामाशिष्यस्यां पुरोधायामस्मिन् कर्मण्यस्यां देवहूत्यां ध्रुवक्षतिर्ध्रुवजो निर्ध्रुवासि ध्रुवाञ्जोरिमासीदसाध्या मुख्यस्य केतुं प्रथमं पुरस्तादश्विनाध्वर्योसादिगतामिहत्वा स्वे दक्षे दक्षपिते हसीददे पत्रा पृथिवी बृहतीरराणा स्वासस्थातनुवासं विशस्तपिते वैधिसो नव आसुषे वाश्विनाध्वर्योसादिगतामिहत्वा कुलाजिनी वसुमती वजोधारयन्नो वर्धबहुलकुं सुवीरम् अपामतिन्दुर्मतिं बाधमाना रागस्पोषे जज्ञपतिमा भजन्ति सुवर्धे हि यजमानाय वोषमश्विनाध्वर्योसादिगतामिहत्वा अग्नेः पुरीशमसि देवजानीतान् त्वा विश्वे अभिगृणन्तु देवाः स्तोमपृष्ठा कृतवती हसीद प्रजापतस्मै द्रविणागजस्वाश्विनाध्वर्योसादिगतामिहत्वा दिवो मूर्धासि पृथिव्यानाभिर्विष्टम्भनी दिशामधिपत्नी भुवनानाम् ऊर्मिर्द्रप्सो अपामसि विश्वकर्मा तर्षिरश्विनाध्वर्योसादिगतामिहत्वा सजूरऋतुभिः सजूर्विधाभिः सजूरवसुभिः सजूरुद्रैः सजूरादित्यैः सजूर्विश्वैर्देवैः सजूर्देवैः सजूर्देवैः वयोनाथैरग्नये त्वा वैश्वानराजाश्विनाध्वर्योसादिगतामिहत्वा प्राणं मे बाह्यपानं मे बाहि व्यानं मे बाहि चक्षुर्म उर्व्या विभाहि श्रोत्रं मे श्लोकजा तस्मिन्वौषधीर्जन्वद्विपात् पाहि चतुष्पादवदिवो वृष्टिमेरजां त्रियविर्वजस्त्रष्टुप्छन्दो दिथ्यवाड्वजो विराट् छन्दः पञ्चाविर्वजो गायत्री छन्दस्त्रिवत्सो वजो ओष्ण्यः छन्दस्तुर्यवाड्वजो नुष्टुप्छन्दः पष्ठवाद्वजो बृहती छन्द उक्षावयः सतो बृहती छन्द ऋषभो वजः ककुच्छन्दो धेनुर्वजो जगती छन्दो नड्वानवजः पङ्क्तिश्छन्दो बस्तो वजो विबलं छन्दो वृष्टिर्वजो विशालं छन्दः पुरुषो वजस्तन्द्रं छन्दो व्याघ्रो वजोनाधृष्टं छन्दः सिंहो वजश्छदिश्छन्दो विष्टम्भो वजोऽधिपतिश्छन्दः क्षत्रं वजो मयन्दं छन्दो विश्वकर्मा वजः परमेष्ठी छन्दो मूर्धा वजः प्रजापतिश्छन्दः ओम इंद्राग्नि अव्यथमानाष्टकांद्रगुं हतव्यं
दृगुंहतं युवं पृष्ठेन द्यावा पृथिवी अन्तरिक्षं च विबाधतां विश्वकर्मा त्वासादयत्तन्तरिक्षस्य पृष्ठे व्यजस्वतीं पृथस्वतीं भास्वतीं सूर्यमती मायाद्यां भास्या पृथिवीमोरवन्तरिक्षमन्तरिक्षं यच्छान्तरिक्षं दृगुंहान्तरिक्षं माहिगुं श्रीर्विश्वस्मै प्राणाय पानाय व्यानाय दानाय प्रतिष्ठायै चरित्राय वाजुस्त्वाभिवादमह्या स्वस्त्या शर्दिशा शन्तमेन जया देवतजाङ्गिरस्तु ध्रुवासीद राज्ञसि प्राचीदिग्विराडसि दक्षिणादिक् सम्राडसि प्रतीचीदिक् स्वराडस्युदीचीदिगधिपत्न्यसि बृहतीदिगाजुर्मे पाहि प्राणं मे बाह्यवाणं मे पाहि व्यानं मे पाहि चक्षुर्मे पाहि श्रोत्रं मे पाहि मनो मे जिन्ववाचं मे पिन्वात्मानं मे पाहि ज्योतिर्मे यच्छ मा छन्दः प्रमा छन्दः प्रतिमा छन्दो श्रीविच्छन्दः पङ्क्तिश्छन्द उष्ण्यः छन्दो बृहती छन्दो नष्टुप् छन्दो विराट् छन्दो गायत्री छन्दस्तृष्टुप् छन्दो जगती छन्दः पृथिवी छन्दोऽन्तरिक्षं छन्दो द्यौश्छन्दः समाश्छन्दो नक्षत्राणि छन्दो मनश्छन्दो वाक्छन्दः कृषिश्छन्दो हिरण्यञ्छन्दो जाछन्दोऽश्वच्छन्दः अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता विश्वे देवा देवता मरुतो देवता बृहस्पतिर्देवता इन्द्रो देवता वरुणो देवता मूर्धा शिराढ्रुवासि धरुणा यन्त्र्यसि यमित्रीशयत्वोर्जयत्वा कृष्ययित्वा क्षेमायत्वा यन्त्रीराढ्रुवासि धरणि धर्त्र्यसि धरित्र्यायुषयत्वा वर्चसेत्वा बलायत्वा आशस्त्रिवर्धान्तः पञ्चदशो व्योमसप्तदशः प्रतूर्तिरष्टादशस्तपो नवदशोऽभिवर्तस्य विगुंशो धरुण एकविगुंशो वर्चो द्वाविगुंशः सम्भरणस्त्रयो विगुंशो जोनिश्चतुर्विगुंशो गर्भाः पञ्चविगुंश ओजस्त्रिनवः कर्तुरेकत्रिगुंशः प्रतिष्ठात्रयस्त्रिगुंशो वृद्धस्य विष्टपञ्चतुस्त्रिगुंशो नाकषट्त्रिगुंशो विवर्तो अष्टाचत्वारिगुंशो धर्तश्चतुष्टोमः ज्ञेर्भागोऽसि दीक्षाया आधिपत्यं ब्रह्मस्पृदन्ति वत्स्तोम इन्द्रस्य भागोऽसि विष्णोराधिपत्यं क्षत्रग्स्पृतं पञ्चदशस्तोमो रजक्षसां भागोऽसि धातुराधिपत्यं जनित्रग्स्पृतकं सप्तदशस्तोमो मित्रस्य भागोऽसि वरुणस्याधिपत्यं दिवो वृष्टिर्वाता स्मृता एकविगुंशस्तोमोदिच्की भागोऽसि वोष्ण आधिपत्यमोजस्पृतन्त्रिणवत्स्तोमो वसूनां भागोऽसि रुद्राणामाधिपत्यं चतुष्पात् स्मृतं पञ्चविगुंश रुद्राणामाधिपत्यं चतुष्पात् स्मृतं चतुर्विगुंशस्तोम आदित्यानां भागोऽसि मरुतामाधिपत्यं गर्भाः स्मृताः पञ्चविगुंशस्तोमो देवस्य सवितुर्भागोऽसि बृहस्पतेराधिपत्यगो समीचीर्दशस्पृदाश्चतुष्टोमस्तोमो यावानां भागोऽस्ति यावानामाधिपत्यं प्रजास्पृदाश्च चतुश्चत्वारिविंशस्तोमरभूणां भागोऽसि विश्वेषां देवानामाधिपत्यं भूतन्निशान्तग्स्पृतन्त्रिगस्त्रिगुंशस्तोमः एकयास्तुवत प्रजा अधीयन्त प्रजापतिरधिपतिरासीत् तिसृभिरस्तुवत ब्रह्मासृज्यत ब्रह्मणस्पतिरधिपतिरासीत् पञ्चभिरस्तुवत भूतान्यसृज्यन्त भूतानां पतिरधिपतिरासीत् सप्तभिरस्तुवत सप्तऋषजो सृज्यन्त धाताधिपतिरासीन् नवभिरस्तुवत पितरो सृज्यन्तादितिरधिपत्न्यासीदेकादशभिरस्तुवतर्तवो सृज्यन्तार्तवोऽधिपतिरासीत् त्रयोदशभिरस्तुवत मासा सृज्यन्त संवत्सरोऽधिपतिरासीत् पञ्चदशभिरस्तुवत क्षत्रमसृज्यतेन्द्रोऽधिपतिरासीत् सप्तदशभिरस्तुवत पशवो सृज्यन्त बृहस्पतिरधिपतिरासीन्नवदशभिरस्तुवत रुद्रार्यावसृज्येतामहो अधिपत्न्यास्तामेकविंशत्यास्तवतैकशभाः पशवो सृज्यन्त वरुणोऽधिपतिरासीत् त्रयोविंशत्यास्तवत क्षुद्रा पशवो सृज्यन्त पूषाधिपतिरासीत् पञ्चविंशत्यास्तवतारण्याः पशवो सृज्यन्त वायुरधिपतिरासीत् सप्तविंशत्यास्तवत द्यावा पृथिवीव्यैतां वसवो रुद्रा आदित्या अनुव्याजन्तेषामाधिपत्यमासीन्नवविंशत्यास्तवत वनस्पतयो सृज्यन्त सोमोऽधिपतिरासीदेकत्रिगुंशदास्तवत प्रजा असृज्यन्त जावानां चाजावानां चाधिपत्यमासीत् त्रयस्त्रिगुंशदास्तवत भूतान्यशाम्यन् प्रजापतिः परमेष्ठ्यधिपतिरासीत् इयमेव सा या प्रथमा व्यौच्छदन्तरस्यान्दरतिप्रविष्टा वधूरजजाननवगज्जनित्रे त्रज एनां महिमानः सचन्ते किन्दस्वती उषसापे पिशाने समानञ्जो निमनुसञ्चरन्ती सूर्यपत्नी विचरतः प्रजानती केतुं कृण्वाने अचरे भूरिरेतसां ऋतस्य पन्थामनुतिस्र आगस्त्रजो घर्मासो अनुज्योतिषागुः प्रजामेका व्रजमेका रक्षते देवजूनां चतुष्टोमो अभवद्यातुरीया यज्ञस्य पक्षावृषजो भवन्ति गायत्रीं द्रष्टुभं जगतीमनुष्टुभं बृहदर्किञ्जञ्जानाः सुवराभरन्निदं पञ्चभिर्धाता विदधा विदञ्यत्ता सागस्वश्रीरजनयत् पञ्च तासामयन्ति प्रदवेण पञ्चनानारूपाणि कृतवोपसानाः त्रिगुंशत्स्वसारमुपयन्ति निष्कृतकुंसमानं केतुं प्रतिमुञ्चमानाः ततोगुस्तन्वदेकवजः प्रजानतीरमध्ये छन्दसः पर्यन्ति भास्वतीः ज्योतिष्मती प्रतिमुञ्चतेन भोरात्री देवी सूर्यस्य व्रतानि विपश्यन्ति पशवो जायमाना नानारूपा माधुरस्यावुपस्थे
एकाष्टका तपसा तप्यमाना जजानगर्भं महिमानविन्द्रं तेन दस्योऽन्व्यसान्तदेवा हन्तासुराणामभवच्छचीभिः अनानुजामृजां मामकर्त सत्यं वदन्त्यन्विच्छेतत् भोजासमस्य समतो यथा योजमन्यावो अन्यामतिमा प्रयुक्ता अभून्मम समतो विश्ववेदा आष्टप्रतिष्ठामविदद्विगाथं भोजासमस्य समतो यथा योजमन्यावो अन्यामतिमा प्रयुक्ता पञ्चव्युष्टेरण पञ्चदो हागां पञ्चनाम्नि मृतवो न पञ्चदशः पञ्चदशेन क्लुप्ताः समानमूर्ध्निरभिलोकमेकं ऋतस्य गर्भः प्रथमा व्यूशिष्यपामेका महिमानं बिभर्ति सूर्यस्यैकाचरति निष्कृतेषु घर्मस्यैका सवितैकान्नयच्छति या प्रथमा व्यौच्छत्साधेनुरभवद्यमे सा नः प्रयस्वती धुक्ष्वोत्तरामुत्तरागुं समां शुक्रऋषभानभसा ज्योतिषागाद्विश्वरूपा शबलिरग्निकेतुः समानमर्थग्स्वपस्यमाना बिभ्रति जरामजर उषा आगा आह ऋतूनां पत्नी प्रथमे जमागादह्नान्नेत्री च नित्री प्रजानाम् एका सती बहुधोषो व्युच्छस्कजीर्णा त्वञ्जरगस सर्वमन्यत् अग्ने जातान् प्रणुदानः सपत्नान् प्रत्यजातान् जातवेदोनुतस्व अस्मेदीति हितमनाहेडन्तवस्यागुं शर्वन् त्रिवरूथ उद्भित् सहसा जातान् प्रणुदानः सपत्नान् प्रत्यजातान् जातवेदोनुतस्व अधिनो ब्रूहितमनस्यमानो वजग्गस्याम प्रणुदानः सपत्नान् चतुश्चत्वारि गुंशस्तो मवर्चो द्रविडगुंषोडशस्तो म ओजो द्रविडं पृथिव्याः पुरीशमस्यप्सो नाम एवश्छन्दो परिवश्छन्दः शम्भोश्छन्दः परिभोश्छन्द आच्छन्दो मानश्छन्दो व्यतश्छन्दः सिन्धुश्छन्दः समुद्रं छन्दः सलिलं छन्दः संयच्छन्दो वियच्छन्दो बृहच्छन्दो रथन्तरं छन्दो निकायश्छन्दो विवधश्छन्दो गिरश्छन्दो भ्रजश्छन्दः स्रष्टुप्छन्दो नुष्टुप्छन्दः ककुच्छन्दस्त्रिककुच्छन्दः काव्यं छन्दो ओं कुपञ्छन्दः पदपङ्क्तिश्छन्दो अक्षरपङ्क्तिश्छन्दो विष्टारपङ्क्तिश्छन्दः क्षुरो भ्रज्वान् छन्दः प्रच्छच्छन्दः पक्षश्छन्द एवश्छन्दो वरिवश्छन्दो वयश्छन्दो वयस्कृच्छन्दो विशालं छन्दो विस्पर्धाश्छन्दश्छदिश्छन्दो दूरोहणं छन्दस्तन्द्रं छन्दो ओं काङ्कं छन्दः अग्निर्वृत्राणि जङ्खनद्रविणस्वरविपन्यजा समिद्धः शुक्र आहुतः त्वगुं सोमासि तत्पतिस्त्वगुं राजोदवृत्रः त्वं भद्रो असि क्रतुः भद्राते अग्निस्वनीकसन्द्रघोरस्य सतो विशुनस्य चारुः अयत्ते शोचिस्तमसा वरन्तनध्वस्मानस्तनुविरेपाथुः भद्रन्ते अग्ने सहसन्ननीकमुपाक आरोचते सूर्यस्य ऋषदृशेदृशेन त्वया चतुरूक्षितं दृशा आरूपेऽन्नं सैनानीकेन सुविदत्र अस्मै इष्टा देवागुम् आगजष्ठस्वस्ति अदब्धो गोपा उदरः परस्पा अग्ने द्युमदतरे वद्दिदीहि स्वस्ति नो दिवो अग्ने पृथिव्या विश्वाजुरुधेहि यजथा गदेव यत्सीमहि दिवि जातप्रशस्तन्तदस्मासु द्रविडं धेहि चित्रं यथा होतर्मनुषो देवता ताजज्ञेभिः सूनो सहसो यजासि एवानो अद्य समना समानानुषन्नग्न उषतो यक्षदेवान् अग्निमीडे पुरोहितं यज्ञस्य देववृत्विजम् होतारकं रत्नधातमं वृषा सोमद्युमागमसि वृषादेव वृषव्रतः वृषाधर्माणि दथशे सान्तपना इदं हविर्मरुतस्सज्जुजुष्टन युष्माकोतीरिषादसः यो नो मर्तो वसवो दृहृणायुस्तिरः सत्यानि मरुतो जिघागुं सात् गृहः पाशं प्रति समुचीष्टतमिष्ठे तपिष्ठेन तपसा हन्तनाथं संवत्सरेण मरुतस्वर्का उरुक्षया सकणा मानुषेषु ते स्मत्पाशान् प्रमुञ्चन्त्वं हसस्सान्तपनामदिनामादगिष्टवः विप्रीहि देवागुम् उषतोय विष्ठविद्वागुं ऋतुगुं ऋतुपते यजेह ये दैव्या ऋत्विजस्तेभिरग्ने त्वगुं होतॄणामस्यागजष्ठा अग्ने यदद्यविशो अध्वरस्य होतः पावकशोचे वेष्ट्वगुं हि यज्वा ऋतागिजासि महिना वै यद्भूरहव्यावहय विष्ठजाते अद्य अग्निना रतिमश्नवत्पोषमेव दिवे दिवे यशदं वीरवत्तमं गजस्फानो अमीवहापु सवित्पुष्टिवर्धनः सुमित्रस्सोमनो भव ग्रहमेधा स आगतमरुतो मापभूतन प्रपञ्चन्तो नो अगुंहसः पूर्वीभिरिहि ददाशिमशरद्भिर्मरुतो भजं महोभिश्चरुषणीनां प्रबुद्धिनिजाजीरते वो महागुंसि प्रणामानि प्रयज्यवस्तिरध्वं सहस्रयन्दं यं भागमेतं ग्रहमेधीयं मरुतो जुषध्वम् उपजमेति जपति सुदक्षं दोषावस्तोर् हविष्मतीघृताची उपस्वैनमरमतिरवसूयुः इमो अग्ने वीततमानि हव्याजस्रो वक्षदेवतातिमच्छ प्रतिनयीकुं सुरभीणि वियन्तु क्रीडं वश्यर्थो मारुतमनर्वाणकुं रथे शुभं कण्वा अभिप्रगायत अत्यासोनजे मरुतस्वञ्चो यक्षदृशो न शुभगिन्तमर्याः ते हर्म्येष्ठाः शिशवो न शुभ्रा वत्सासो न प्रक्रीडिनः पयोधाः प्रैषामज्जमेषु विथुरेव रेजते भूमिर्यामेषु युद्धयुञ्जते शुभे ते क्रीडयोधुनजो भ्राजदृष्टयः स्वयं महित्वं पनयन्त धूतजः उपह्वरेषु यदधिध्वं ययिं वजजिमवरुतस्केन चित्पथा उपह्वरेषु यदजिध्वं ययिं वय इव मरुतः केनचित्पथा चोतन्त्रिकोशापवोरथे स्वाखतमुक्षतामथवर्णमर्चते अग्निमग्निगुं हवीमभिः सदा हवन्त विष्पतिं हव्यवाहं पुरुप्रियं त्वगं हि शश्वन्तगीडते सृजा देवं खृदश्युता अग्निगुं हव्याजवोढवे इन्द्राग्निरोचनादिवश्यथद्वृत्रमिन्द्रं वो विश्वतस्परीन्द्रन्नरो विश्वकर्मण हविषा वावृधानो विश्वकर्मण हविषा वर्धनेन चतुर्थकाण्डे तृतीयः प्रश्नः समाप्तः। ॐ